मात्र 1,000 रुपया हर एक महीना इन्वेस्ट करके लगभग 21 लाख रुपया और मात्र 5,000 रुपया हर एक महीना इन्वेस्ट करके लगभग 1 करोड़ रुपया बनावल जा सकत बा। जी हाँ, आज तथ्य के साथ हमनिसन विश्लेषण कइल जाई कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड के। और कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड के विश्लेषण के अंत में हमनिसन कुछ ऐसन चीज जानल जाई, समझल जाई, जौना से हमनिसन के बहुत पैसा बचे वाला बा। ऐसे रउआ लोग अंत तक बनल रहे। नमस्कार, प्रणाम। रउआ लोग जुड़ चुकल बानी राउर आपन चैनल भोजपुरिया निवेश मंत्रा पर। तो चलिए आज के टॉपिक पे चलल जाओ। बात कइल जाओ कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड के परफॉर्मेंस के, तो 2 साल में ये 18.5%, 1 साल में 27.9% और 6 महीना में 14.8% के रिटर्न देले बा। ये तरीका से रउआ एक दिन तक के देख सकतनी रिटर्न यहाँ अवेलेबल बा। देखिए, अगर हमनी सन 1,000 रुपया हर एक महीना 21 जून 2021 से लेके 6 मार्च 2024 तक इन्वेस्ट कैले रहती सन, तो हमनी सन के टोटल निवेश भइल रही 33,000 रुपया और आज ओकर वैल्यू भइल रही 41,869 रुपया। 21 जून 2021 के ये स्कीम के शुरुआत भइल रहे और शुरुआत से लेके आज तक ये स्कीम 18.14% के CAGR से रिटर्न देले बा। CAGR के फुल फॉर्म होला कंपाउंडेड एनुअल ग्रोथ रेट, मतलब भइल कि चक्रवृद्धि ब्याज। 18.14% के चक्रवृद्धि ब्याज से ई रिटर्न देले बा शुरुआत से लेके आज तक। अब बैंकों में रखती सन तो कितना मिली? 6% वो साधारण ब्याज और वो FD में। स्क्रीन पे यहाँ SIP कैलकुलेटर दिखता, जेमे मंथली इन्वेस्टमेंट 1,000 रुपया बा और रिटर्न हमनी सन 17% मान के चलत निसन। चूंकि ई स्कीम 18% देले बा CAGR से, ऐसे 17% रिटर्न मान सकता निसन और टाइम पीरियड अगर 20 साल लेता निसन तो हमनी सन के 1,000 रुपया ई बन जाई 20,22,917 रुपया। माने मात्र 1,000 रुपया से हमनी सन 21 लाख रुपया तक जुटा सकता निसन। अगला स्क्रीन पे मासिक निवेश बा 5,000 रुपया और रिटर्न हमनी सन अनुमान करता निसन कि 16% के हिसाब से हमनी सन का मिली। 1% और कम कर देनी सन तो भी 20 साल में 5,000 रुपया बन जाई हमनी सन के 87,47,304 रुपया। अगर एक के 17% कर देता नहीं तो 1 करोड़ से ज्यादा हो जाई। रउआ लोग करके चेक कर लेम। 5-5 हजार करके हमनी सन मात्र 12 लाख रुपया लगैनी सन और रिटर्न कितना होता? 75,47,304 रुपया और टोटल हमनी सन के कितना बनता? 87,47,304 रुपया। तो देखिए कितना अच्छा रिटर्न में बनता है। अब कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड में कम से कम कितना अमाउंट से हमनी सन इन्वेस्टमेंट शुरू कर सकता निसन? तो वो अमाउंट बा 100 रुपया। 100 रुपया से हमनी सन कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड में निवेश शुरू कर सकता निसन। अब स्क्रीन पे आवता कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड हमनी सन से पैसा लेके वो पैसा कौना कंपनी में लगावेला। चूंकि ये निफ्टी 50 इंडेक्स फंड है, ऐसे निफ्टी के सारा कंपनी में शामिल बा, जैसे कि HDFC बैंक, रिलायंस, ICICI बैंक, इन्फोसिस, L&T, ITC, TCS इत्यादि। और कौना अनुपात में वो एने राइट साइड में देहल बा। तो अब का चाहिए? 100 रुपया में हमनी सन के अतना दमदार कंपनी, अतना बढ़िया कंपनी खरीद पावता निसन, तो रिस्क तो ऐसा ही मैनेज हो जाता है। अब स्क्रीन पे आवता कि पैसा हमनी सन के कौना एसेट क्लास में लगल बा। क्योंकि ई इक्विटी फंड है तो इक्विटी में सारा पैसा लगल बा और कुछ नगण्य कैश हाथ में रखल बा। अब ओकरा नीचे बा कि कौने कौने सेक्टर में लागल बा। तो फाइनेंशियल में कुछ लगल बा, अदर्स में, एनर्जी में, टेक्नोलॉजी में। तो ये सेक्टर वाइज डिटेल्स बा जौना में हमनी सन के पैसा लागल बा। अब स्क्रीन पे होता कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड के एक्सपेंस रेशियो। एक्सपेंस रेशियो का है? ये पिछला बहुत सारे वीडियो में बतावल बा। एक्सपेंस रेशियो के मतलब होला कि फंड हाउस जौन हमनी सन से फी चार्ज करेला उहे है एक्सपेंस रेशियो। एक्सपेंस रेशियो जितना कम रहेला उतने अच्छा रहेला। तो कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड के केस में ही 0.21% बा। आगे जो टर्म बा वो बा एग्जिट लोड। ये बहुत जरूरी टर्म बा, आई एकरा के समझल जाओ। देखिए, म्यूचुअल फंड कंपनी का करेला कि एगो पीरियड डिसाइड कर देवेला। बहुत में वो 1 साल होला या 2 साल भी होला कोनो कोनो में। ओकरा पहले अगर हमनी सन वो स्कीम के छोड़ के जाता निसन तो वो हमनी सन से एग्जिट लोड मांगेला।
मतलब कि तू पहिले छोड़ के जात रह तो हमरा के फीस द, तो ओकरे के कहाला कि एग्जिट लोड। तो कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड में एग्जिट लोड नील बा। मतलब कि अगर हमनी सन के मन करी तो हमनी सन छोड़ के जाता नहीं सन, हमनी सन के कोनो एक्स्ट्रा चार्ज ना लगी एमे। कोई भी म्यूचुअल फंड स्कीम रउआ लोग सेलेक्ट करता नहीं तो एमे ई दू गो टर्म जरूर देख लेम, एक्सपेंस रेशियो और एग्जिट लोड। एक्सपेंस रेशियो जितना कम होके उतना अच्छा रहेला। एग्जिट लोड भी नील होके के चाहिए। अगर कोनो कोनो में एग्जिट लोड आवत भी बा तो कोनो दिक्कत नहीं के, काहे जी हमनी सन ई लंबा समय लेता नहीं सन। तो अगर 1 साल या 2 साल के लॉक इन पीरियड भी रहता तो भी कोई दिक्कत ना रहेला। कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड के एयूएम बा 532 करोड़। एयूएम के फुल फॉर्म होला एसेट अंडर मैनेजमेंट। मतलब भइल कि हमरा रउआ नियर आदमी मिल के 532 करोड़ रुपया ए स्कीम में इन्वेस्ट कइले बा। तो आज हमनी सन कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड के विस्तार से विश्लेषण करनी सन। हमनी सन देखनी सन कि मात्र 1,000 रुपया लगा के लंबा अवधि में 21 लाख रुपया बनावल जा सकता और मात्र 5,000 रुपया लगा के लंबा अवधि में 90 लाख रुपया बनावल जा सकता। ओकरा बाद हमनी सन देखनी सन कि ई स्कीम कौना कौना सेक्टर में निवेश करेला, ई स्कीम के परफॉर्मेंस का बा, ई स्कीम निफ्टी 50 के 50 कंपनी में कौना अनुपात में निवेश करेला। ओकरा बाद सबसे जरूरी एकर एक्सपेंस रेशियो का बा, एकर एग्जिट लोड का बा, ई सब एकरा बारे में जाननी सन, समझनी सन। आज के वीडियो कैसा लागल ह रउआ लोग कमेंट करके जरूर बताएं और हाँ, लाइक शेयर और सब्सक्राइब करते चलें। धन्यवाद।